उसने तीन झन चेला रहा एक झन गुरुजी के, एक झन के नांव ज्ञानचंद, एक झन के नांव होशियारचंद, एक झन ला मूरख कहाय। गुरुजी नांव धर रहिस ओला। पढ़ाय, बेटा ज्ञानचंद बोल, काली श्लोक बताए हे तेला। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। शाबाश बेटा, बैठ जा। ज्ञानचंद, होशियारचंद ला कहाय, ते उठ, कर्पूर गौरम करुणावतारम। हाँ, शाबाश बेटा, बैठ। अब ओला उठाय, ले रे, ते बोल। करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, मोला बताथस लेकिन एती खुसरेच नहीं। तब गुरुजी कह दिस, हत तोरे मूरख, बरोबर पढ़ाथों लेकिन ते कार ग्रहण नहीं करा। ओला मूरख कह दिस नी, तहन वो दिन ले ज्ञानचंद, होशियारचंद, वहू मन मूरख कहे के शुरू कर दिन ओला। अरे गुरुजी कहि दिस ते कहि दिस, तोर तो सहपाठी ओला ते मूरख कैसे कबे? है नी, त हमन ज्यादा पढ़थन, हमन ज्यादा जानकार अन कहिके ओला मूरख कहाय। ये मन पढ़ाई में नंबर 1 हे, लेकिन वो मूरख ह सेवा में नंबर 1 रहाय। हैं? आश्रम के हर काम ल करना ओकर, गुरु बर पानी तिपोना, नहाना खोरना, भोजन बनाना, मंदिर देवाला में राग भोग लगाना, एमे ये निपुण रहाय गा। गुरुजी देखिस हे भगवान, पढ़ाई में एमन नंबर 1 हे अउ सेवा में ये नंबर 1 हे, अउ पेपर वाला परीक्षा लूहूं ते ये मन पास हो जाही, ये फेल हो जाही। तेकर ले मानसिक परीक्षा लेना हे। अब मानसिक परीक्षा सबले कठिन परीक्षा हे, है नी? पेपर वाला में देबे तो प्रश्न ल जानत रबे, अउ मानसिक में जानबे प्रश्न ल, वो का सोचे हे तेला। मानसिक पेपर लूहूं कहिके, है नी, परीक्षा लेना हे कहिके, गुरुजी कहे लग गे, तीनों चेला ल बलइस, ए ज्ञानचंद, ए होशियारचंद, अरे मूरख। कथे, काय गुरुजी? मैं तीर्थ यात्रा जात हूं बेटा, है नी, जगन्नाथ ले आहूं मैं हा। तब आश्रम के राग भोग लगाना तुंहर हाथ बात, कोनो अतिथि आही तेला भोजन पानी कराहू, है नी, ये मर्यादा रखहू आश्रम के। कथे, हव गुरुजी। अइसे किहिस, धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस अउ गुरुजी चले लग गे गा तीर्थ यात्रा करे बर जात। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। का होगे कथे? कई झन ल त कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे। उसने मन मत देखो मोला डाल, हाँ, अभी मुंदत हे वो अब्बड़ जुवार के उसने कर रहिस। भोरहा मत रबे, मोर सब डहन नजर रथे। तुंहर गांव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, मैं बता देंव। मोर तो रोज के काम हे, हजारों के बीच में बइठना, सब ला भजन करना हे जोरदार। ए दारी छोड़ देथंव, ए दारी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी मानसिक परीक्षा ले बर निकले रहाय, जइसे गुरु निकलिस तहन दोनों झन के पावर बढ़ गे ददा, ज्ञानचंद होशियारचंद के। अरे मूरख, कथे, काय भइया? जा चाय बनाबे। कथे, हव कि चाय बनाइस गा। हव। आन भइया पीहू। कथे, इहां आन। त आन दिन तो एकर पीथो। गुरुजी बर कइसे लेगथस खोली म लान। देख, ओमन गुरु के पावर में आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लान चाय, का करे लेगिस गा। अउ लेगिस चाय वाय दिस, ए कप ल लेग। त आन दिन तो तुमन धोथो जी। कथे, गुरुजी के ल कइसे धोथा? चल धो। का करे बिचारा मजबूर रहे, धोइस गा। भोजन बना, अब भोजन बनाइस तहां लान हमर कक्ष में। त आन दिन तो ओकर खाथो, गुरुजी बर कइसे लेगथा? चल। तंगाय लग गे ओ लइका ला। का करे, बिचारा हलाकान हो गे, चल गोड़ हाथ लगड़, पढ़े कढ़े ल कहीं नहीं जानस अउ अइसे कहिके रो डारिस लइका ह गा, गुरुजी के सेवा करथों मैं हा, अब ये मन मोर सहपाठी, ते मन मोला तंगात हे कहिके लइका के आंख से आंसू बरसत हे। बिहान दिन ओ सब ला देखत हे गुरुजी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया गुरुजी चल दिस कहाँ? हाँ, ठेला में कलमी आमा रचा रहय, गर्मी के दिन, कलमी आमा, वो आमा वाला ल कथे, "कलमी आमा ल दे भइया।" लीस, अउ लीस त एक काम कर, एक डहर ल गोही के जात ले चान दे किहिस गा। गोही के जात ले चानिस, एक डहर गोही, अउ एक डहर गुदा के जात ले से चाने रहय, फोकला सन में अइसे। हाँ। अइस जइसे आश्रम तीर में, त वो चनवाय रहय तेला अइसे उल्टा बांधिस हो, ये फोकला हे, ये गुदा हे। त गुदा ल ऊपर कर दिस, फोकला ल एमे मढ़ाइस, अउ अतका बड़ फरिया ला चीरिस अउ बांधिस ओला। अब बांधिस त रसा नइ बोहइस हो, पट्टी बांधे सही। हाँ, आमा गुदा ल बांध दे हे, अउ रसा सन बोहई, रसा सन बोहई त काय सन दिखत हे, पाकू बरोबर। घाव पाकू बोहाथे तेमे, अउ मीठ में माछी झूमी ढनन ढनन गा। अउ जइसे माछी झूमी तहन बइठ गे गुरुजी हा, "ये ज्ञानचंद, ये होशियारचंद, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे।" रोइस गुरुजी ह गा, अउ रोइस तब ज्ञानचंद होशियारचंद दौड़िस, "अरे, ये तो गुरुजी तइसे लागथे।" "अइन गुरुजी, काली त बने गेव आप, आज का होगे?" "का बतांव बेटा, नांगा साधु मन कर बइठे रहेंव, धुनी ही में गिर गे रे, फोरा पर गे। हाँ, पीप बोहात हे, तब मलहम अलहम नइ लगाते गुरुजी। वो साधु मन कहे हे बेटा, जो तोर पक्का चेला होही, हाँ, मलहम लगाबे तेमे आराम से माढ़ही, अउ जे पक्का चेला होही, ते तोर घाव ला चांट दिही त बने हो जाही," कहिके हे बेटा। "चांटो बेटा चांटो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो," अइसे कहाय गा। अउ तो माछी झूमत रहय, अब पाकू बरोबर ओ रसा ह बोहाय रहय, पीप बरोबर। हाँ, "चांटो बेटा चांटो रे," कहिके ओकरे डहर डटाय। ज्ञानचंद होशियारचंद कथे, "ए, कहीं गुरुजी तो ओकर घाव गोदा ला चांटबो नहीं यार, पढ़ात हे त ओकर सेती।" अइसे कहिके ओमन, "हमन नइ चांटन गुरुजी," किहिन अउ रेंग दिन। हाँ, वो चांटे, वो मूरख कहीं नइ जाने ते। रेंग दिन एमन अउ सपट के देखत हे, "हे भगवान, इकर मन के त होगे परीक्षा, एक झन अउ बांचे हे।" अइसे कहिके मूरख ल चिल्लाइस, "ए मूरख, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे।" ओतकी जुवार ओ लकड़ी फोरत रहय गा भोजन बनाए बर। ओ टंगिया ल फेंक दिस, अउ मूरख दौड़त दौड़त आइस, "का होगे गुरुजी?" "काली त बने गे।" "का बतांव बेटा, ये धुनी म जर गे हे।" "तब कहीं डॉक्टर वाक्टर कर नइ जाते गुरुजी?" "ओमे आराम नइ होय," कहे हे बेटा। "साधु मन बताय हे, जे पक्का चेला होही तोर, चेला मन एको झन ए घाव ला चांट दिही त बने हो जाही जल्दी," कहिके हे बेटा। "चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावथे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे।" मूरख रो डारिस गा, "गुरुजी, ते मोला पढ़ाथस ते करिया अक्षर भैंस बरोबर, मैं सेवा करके तोर तरहूं। अगर मोर चांटे ल तोर घाव ह बने हो जाही गुरुजी, ते लान मैं चांटहूं," किहिस गा। हाँ, जइसे माड़ी ल अइसे धरिस नहीं, त ओमन धुरिया लो के आत हे। "चांटन दे उही ला जरहा ला। गुरुजी त घाव गोदा ला चांटबोन जी," कहे। अब कइसनो चटइया होय गा, देखत देखत तोरे चांटबे गा। हइ नी? "लान गुरुजी," किहिस तब जइसे लेगिस हे त वहू का जाने पाकू वाकू हरे कहात। अब मोर चांटे से गुरुजी ला आराम मिलही कहिके आँखी ल मुंदिस अउ हे करिस गा हे। हे करिस, वो बस सही किहिस होही। टीप में गिस तहन तो महके के शुरू होगे, आमा हे वो तो। अउ टीप में जीभ में परिस नहीं, बट ले आँखी ल खोल दिस। "ए बाबा, ये तो पाकू ही कहत रहे, दूसरा सही लागत। वो तो आमा रस हे गा, मैंगो रस।" कइसे? साट ले देखिस नहीं, गुरुजी ए डहर सरका दिस, ए ले, खस ले निकलिस गा। वो तो आमा गुदा हे। हाँ, ये दऊ झोला म धरे, यहू सबो ल चुचार रे, कोनो ल झन देबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब, हइ नी, जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। दुर्गा मैया की जय। सुंदर। गुरुजी कहे लगे, मुराद, हाँ, 100 नंबर में 200 नंबर दे। गुरुजी का नंबर के का कमी? जाती ही, हाँ, पास होय बेटा, पोथी पढ़ पढ़ जग मुआ, अउ पंडित भया न कोय। ढाई अक्षर प्रेम के पढ़े सो पंडित होय। कतको तोल वेद पुराण के ज्ञान हे, अउ गुरु प्रति तोर आदरे नहीं हे, तो ज्ञान बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? सब कथा सुने हो, परशुराम करा कर्ण ह पढ़े बर गे रिहिस। कइसे? अउ धोखा दे के, झूठ बोल के, हाँ, ब्राह्मण हों कहिके वो पढ़िस, विद्या काम आइस? ऐन समय में, मरे के समय में वो मंतर ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु से शिक्षा ग्रहण करत हस ते निस्वार्थ भाव से कर। हाँ, बड़े बड़े वीर मन ह धोखा खा गे, त हमर असन ह धोखा दे के शिक्षा ल ग्रहण करबो, तोर बबल बाँचबे ते। करण असन ह भुला गे, नहीं तो ओकर असन धनुर्धारी अर्जुन ह घलोक नी रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जब कर्ण मारे नहीं, तेमे भगवान बइठे, ध्वजा म हनुमान जी बइठे, ते रथ वहा अउ घुस जाय 5 हाथ। नानमुन बीर हो, ते अपन मंतर ल भुला गे, अउ सर ह कट गे ओकर। ए, त गुरु से छल करथे, ते आदमी के बेड़ा पार नहीं होय, मैं बता देत। चाहे कोई भी गुरु बनाव, पत्नी गुरु, जहाँ ल ज्ञान के बात मिलत हे, वो गुरु हे। कइसे? पशु पक्षी से ज्ञान मिलत हे, वहू गुरु के स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दत्तात्रेय 24 गुरु बनाइस, घुई कीरा ल गुरु बनाइस ओहा। घुई कीरा, ये लाइट जलत तेमे उड़ात आत थे, चिखला म रथे वो। घुई कीरा वो। अउ चिखला निकलही नहीं, उद्दे लक सम नहा हे के सही दिखथे। वो चिखला लटकबे नहीं करे ओकर ऊपर भाई। ओला देख के दत्तात्रेय पाँव परिस, महाराज, है नी, ते चिखला म रही घलोक स्वच्छ हस, अइसने गुरु मिल जाय मोला ते आनंद आ जाय। तो दुनिया म रहना हे त कइसे रहना हे? इसने रहे के, भले ये माया के जंजाल में फंसे रहे, लेकिन ओकर चिखला झन लटके ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भाव, गुरु स्वच्छ करथे, गु मतलब अंधकार और रु मतलब दूर करना, अज्ञानता ला, अंधार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उद्यालक संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण हो गे। निपुण होइस तब कहे लग गे, बेटा, अब शिक्षा तोर पूर्ण हो गे, जा ब्रह्मा, हाव जी करा, ओकर, है नी, सहयोग करबे सृष्टि के रचना में। कथे, हाव गुरुजी। प्रणाम करिस अउ जंगल के राह निकले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो देवलोक ब्रह्मलोक तो ऊपर में, लेकिन भ्रमण करत कहाँ जात हे? जंगल के राह पकड़े लग गे। तब चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे हैं। घनघोर जंगल में जा करके, घनघोर जंगल में जा करके विश्राम निमित्त जी रुकते। चलते चलते, चलते चलते घनघोर जंगल में पहुंचे हैं। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में कुमारी जिज्ञासा बंजारा परिवार के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। केशव साहू, सोसाइटी अध्यक्ष परसदा, पूनम मानिकपुरी, सोसाइटी अध्यक्ष बुंदेली, एमन दोनों झन मिला के 200 रुपये द्रव्य दान अर्पण होय। हाँ, अभी धान बेचे शुरू नहीं होय ना? हाँ, अब हो जाय रहतिस ते थोड़ा अमाउंट ह बढ़े रहतिस, कहा जी, अध्यक्ष हैं त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका चलते चलते जवानी अवस्था हे, है नी, गोरा नारा ब्रह्मा के बेटा, अउ चलत चलत बड़े जान बरगद के रुख रहाय, अब बर रुख के खाल्हे में पहुंचिस ना, त अतका छइहां सुहावन लागिस ओला गा, उही कर जड़ी में, हाँ, शयन करे हे, मुड़ ल मढ़ा हे, शीतल मन सुगंध हवा चले लग गे, नींद ह झुम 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 पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंगल के बेरा एक ससुर रेंगे, जंगल में जाबे ते अब्बड़ सेंट महकथे, हाँ, रंग रंग के फूल फूले रथे, हाँ, चिरई मन कलोर करत रथे, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया, हव, नान नान चिरई मन गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहात रथे। जंगल में जाबे तेकर आनंद अलग हे। गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, हमन नी जानन ते मन चाँव चींव करत हे कथन। चाँव चींव नी करे, ओमन भजन करथे। सुत उठ के बिहनिया ल भगवान के नाव लेथे, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण। एक ठन तीन टाइम चिल्लाथे, संझा, बिहनिया, मंझनिया, श्याम, श्याम, अइसे कहात रथे। सुनहू, नंदिया डहर जहू त। हव, एक ठन वह बादर में चटक गे के सही दिखथे अइसे। अई कन्हैया वो, सिंह। अई कन्हैया वो, सिंह। अइसे कथे वो। त गा, ओला डोकरी चिरई कथे। अउ रामायण में बरनन हे वो चिरई के। वो अइसे उतान सुतथे गोड़ ल टांग के। चिरई ह अइसे ही। अउ चिरई मन सकलइन, ते मन पूछिन, "ते काबर अइसे टांगथस भइया, हमन टांगथन, ते तो गिर जथन," कही। अब ते अइसे टांग, तुमन नइ जानत डोकरा हो, अतका बड़ बादर ऊपर में टंगा हे, अउ सब झन सुते हन, अब बादर गिरही त ये हमर गोड़ में अरहजही अइसे। चिरई के रोके ले सरग ह रुक जाही गा। कइसे? हव, रावण के बारे में उपमा दे, कोन ह? तुलसीदास। रावण घलोक उसने करिस, हे नी? वो चिरई वहाँ ब्रह्मांड ला रोक दूहूँ कहाथे नी, त इसने रावण घलोक गलती करिस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरई मन कलोर करत रहय, शीतल मन हवा, सुगंध हवा चलत हे, नींद पर गे गा लइका के। तब उही बर के रुख में तोता मैना बइठे रहय दोनों झन, ओला वो चारा खवात हे, ओला वो चारा खवात। देख, पशु अउ पक्षी में कतका प्रेम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? चारा नानही तेला दोनों झन खवाथे, ओला वो खवाही, ओला वो खवाही। काय? सुतबे? चुपे नइ रहत, गोबर चोट्टी नहीं तो गोठियाथस। ता, ए चुटुर चुटुर मारत। चुप रह। इशारा म काम चलाय करो, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोता मैना दोनों बइठे हे, एला देख, एला, ए तोरे आइटम हे। अब एला लइकच मन बर धरे हों, लइका ल कथा से का मतलब, एला देखत रह। हे नी? ता, ए काल भैरव तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कतको कंघी करे, कतको तेल चले, वो टाटरीच हे। एक झन पूछिस, हे वाला मन, हे नी, इंटरव्यू वाला मन, "क्या लगाते हो?" कथे, "हम तेल लगाते हैं," अइसे कहा। त तेल सबो लगाथे, फेर कोन जनी एकर चुंदी कइसे तेल वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तोता अउ मैना दोनों बइठे हे, ओला वो चारा खवात हे, ओला वो चारा खवात हे। त गा, पक्षी म कतका प्रेम, हे नी? हव। अउ आजकल उसने होथे, पति पत्नी एके संग भात खाथे, लोग लइका सन में। एको कनी खाय पिए के बेरा हे नी, एको कनी घूमे ल निकल जबे नी, वहाँ गारी देख शुरू, मुड़ायल गे हे, देखत रहो। कमाय धमाय रबे, खाय के जुवान घूमत रथे। अरे कोन ला कथस दीदी, उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत ही नी आय। हव, साखी गंवई होही, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे। अपन खई ते खई, संखरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा, हेर तो कथे, जानो ओकरे घर बोजबे। खाय पिए के बेरा ल नी जाना, हेर ना वो, संगा साथी में बइठे लागथे। अउ हेरी दिही तउ सूत जथे। खाय ल नी देस या, कथे लइका रोवत, आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते हे। कइसे? पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे, त कहाँ पाबे? पहिली अपने दमोर डारथे। कइसे? एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका अकन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी, उमे हेर अउ खा। पति के जूठा परसादी महापरसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी महापरसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माँ ल टपका हे, तेला थोरे खाबे। वो त जरहा पति हो। कइसे? हाय कुड़ेरा वाला कही दे, त मंदवा के थोरे के हो बाबा। कइसे? बने पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं हे। ते कोरोना मरत हस त ओला थोरे मारबे। वो तो छीना पाप हे। अउ बीमारी मइनसे के बर आहे गा। हम देखत हन भई, अउ कोनो दूसरा जीव ल होय हे, भैंसा ल होय हे कोरोना, दोनों कुकुर ल वैक्सीन लगे हे। मइनसे के बर आय हे ओ बीमारी ह। हव, अउ कई झन कोरोना म थोरे मरे हे गा, कई झन डर में मर गे। दूसरा ल कोरोना हे, दूसरा परोसी हे, ये बाबा नहाथे, हमर जे डर गे ते मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हव, भगवान समझाय हे, वो बीमारी नहीं होय। देखो, मानव तन धारण करे हो त कम से कम धर्म ला त अपनाव, हे नी? हव, अउ दूसरा जीव ल होइस कोरोना? मइनसेच ल मइनसे छियत हे, तेला कोरोना होथे। अउ दूसरा जीव ह, हमर गांव देखेन भई, क्वारंटाइन में राखे रहिन सब, भट्ठा गे रहिन ते मन ल, झिल्ली म दे भात ल, त थारी खवइया झिल्ली म खाही वो, अतका मतका बांच जाय तेला फेंके, ओला देखत रहे कुकुर, दौड़े कुकुर। मैं कहांव, हे भगवान, एमन मरही त मरही, एक आर खात होही, एक ठन कुकुर नी मरिस। ते एक झन ला कोरोना होय, गांव भर के कोरोना होय, ते सबके जूठा ल खा के वहां डामर रोड में सूत देथे, ट्रक चलत ते में आ चपक, तोर हिम्मत हे ते। कइसे? तोर ट्रक में मरे बर होही, तोरे ट्रक में मरबो बाबू, अब मरे के नहीं हे, पूरा जिला के ट्रक ला नान, कुछ नहीं होय कही। कइसे? वो कोरोना वाला जूठा ल खा के डामर रोड में नींद भर सुतत हे, हमन ह परोसी ल कोरोना होय त गद्दा म सुतइया के नींद नहीं परत हे। बीमारी हमरे बर आहे नहीं। कइसे? भगवान चेताय हे, देखो, धर्म म रहो भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रेम ला समझो, निस्वार्थ प्रेम। हमन आसक्त म फंसे हन। हाँ, हमर बाई अब्बड़ प्रेम करथे जी हमला, अउ तोला कोरोना होगे त परीक्षा तो हे गा। हमर बाई अब्बड़ प्रेम करथे भैया, हमला पूछे बिना कहीं नहीं करे कही। अब घर वाला ल कोरोना होगे त वो लोग लइका ल धर के ओकर घर वाले दूसरे खोली म चल दिस। ते मरबे त मरबे, वो लोग लइका ल कोन देखही कही। कइसे? प्रेम तो करत हे का? तोरे कर नहीं रहतिस। बाई ल कोरोना होगे, बाई मन कहत हमर घर वाला अब्बड़ प्रेम करथे बहिनी हमला, अउ तोला कोरोना होगे त वो लोग लइका ल धर के वो छोकरा अंते खोली म चल दिस। समझ आगे बात? मोर बेटा अब्बड़ प्रेम करथे, हव, ददा ल कोरोना होगे तइसे दवई ल फेंके हे टूरा मन। ये दे गा, खा उधार। उधार ढकेल देव रे भात ला। झन छीव, हाँ, कोरोना होय हे ओला। कइसे वही जनम करे हे का? अब मरे बर डर्रात हस, ददा के सेवा नहीं करत हस, का काम के? श्रवण अपन दई ददा ल पानी पियाए बर प्राण ल दे दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ हा बाण। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। ओ अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। एक चूमा पानी के खातिर बर, बेटा जाके प्राण ला गवाए। एक चूमा पानी के खातिर बर, बेटा जाके ते प्राण ला गवाए। कहाँ खोजों लाला प्राण आधार, कहाँ खोजों हीरा रे मोर श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान संदेश दे, देखो, है नी, स्वार्थ प्रेम में मत फंसो, अरे निस्वार्थ प्रेम करे ओकरे, है नी, अनुसरण करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन स्वार्थ म फंसे हन, ये बीमारी आय, हाँ, मइनसे बर आय, अइसे बात नहीं भैया, ये चेतात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कि देखो कते अपन हे अउ कते बिरान हे तेला समझ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? परिवार बर मरे बर मरे तैयार हो जाथे आदमी ह, है नी? आजकल हमन दई बाप के सेवा करे बर हमन चूक गेन, कतको झन तो उही वियोग में मर गे। हाँ, एके झन छोड़ दे भाई के भगवान, मोर परिवार हे, परिवार हे कहत रहेंव, आज मोर शरीर अथक हो गे, ते मोला कोनो नहीं पूछत हे, बेटा एक गिलास पानी नहीं देत हे मोला, उहीच में मर गे कई झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेला सहारा मिल गे, माँ तोला कोरोना होय, हमन ला पैदा करे, मरबो त मरबो देखे जाही, एके संग रहा। कइसे? हमर मन घर नहीं हो रहिस कोरोना, हमरो मन घर हो रहिस, लेकिन हमन डॉक्टर कर नहीं लेगेन, न कहाँचो नहीं लेगेन, घर में एके संग खाओ अउ रहाओ, है नी? मोला कोरोना कहींच नहीं होय, खाओ रे, लइका मन सुतो ओकरे संग, है नी? ओकर हिम्मत बढ़ गे, कहाँ के कोरोना फोरोना, वो बाँच गे, जेमन अलग छोड़िन, तेमन मर गे डर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन मन घर सब घर हो रहिस कोरोना, वो दे, बेंजो वाला, ओला नहीं हो रहिस कथस, एक जरकिन पानी धरे अउ जंगल डहर रहे रहा। मोला कोरोना हो गे दादा, कहीं नहीं महकत हे कहीं। कइसे? घाटा त नइ होइन, काबर परिवार के साथ में रहेन, हमन ला हिम्मत मिल गे। हम तो दब जगह जवइया अन, कोरोना रहिस तभो ले जात रहेन हमन। वो सब झन तो हमन ला छियत रहिस, त हम नइ मर जतेन हमन। विश्वास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नी, त डर हो गे, परिवार के आशा छूट गे, जेकर बर मैं मर मरत रहेंव, तिही मन मोला दूर दूर छुर छुर करत हे, उही दुख में मर गे कई झन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लिखा हे। हाँ, अउ आबे, हैं? मोरो गिरहिक ल बनाहूं त तो हाँसथो, इसने टपकत रथे, त हमरो जी जुड़ात रथे। भुवन निषाद 21 रुपया, योगेंद्र निषाद, कुसुम निषाद 20 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। राम कुमार साहू बुंदेली हरदा से द्वारा 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साहू परिवार छिंदौली से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।